हाय गाइस एबे आमे जानिबा जे पेज बॉर्डर केमिति कोन पकेइबा बा तार केमिति व्यवहार हेइ परिबो एमएस वर्ड रे से विषय रे जानिबा। फर्स्ट ऑफ ऑल पेज बॉर्डर पकेया पई हेले हमकु किछि टेक्स्ट दरकार बा पैराग्राफ दरकार सेति पई मु कोन करछि गुटे कोड माध्यम रे किछि पैराग्राफ बा टेक्स्ट नि आछि से कोड ता हला इक्वल साइन आर ए एन डी तापर बंधन भितरे दुईटा नंबर मु देई परिबी तो दुईटा नंबर देई देली तापर बंधन शेष कली आउ से दुईटा नंबर भितर सब बेले कमा रहबा दरकार तापर बंधन शेष करी बाहर कर्सर रखी के एंटर कले कोन हो मोर किछि टेक्स्ट बा पैराग्राफ किछि पळे आसीबो किछि टेक्स्ट बा पैराग्राफ किछि पळे आसला तापर मु एथर कोन करबी जे पेज बॉर्डर ता केमिति कोन देबी से विषय रे जानिबा। तो पेज बॉर्डर को जगह रे अछि मु तुम मानकु देखै दउची देखो जते बेले एमएस वर्ड खोलिबो पेज लेआउट को गला परे देखो तमर एइटी अछि पेज बॉर्डर तो एइटार काम कोन मु से विषय रे बे कहिबी। तो ए पैराग्राफ ता टिके बड़ अछि मु ताकू छोटै दउची तो एटा टिके छोट हो गेला देखो एथर पेज बॉर्डर केमिति कोन पकेबो पेज बॉर्डर मींस हला पेज रो चारि पटरे से बॉर्डर पड़िबो जेमति कि एई करपट साइड रे जो ई सब जागा गुरा अछि एगुरा हला पेज रो बॉर्डर। तो एई बॉर्डर धर पकेया पई चाहतबो केमिति कोन पकेबो देखो एई जो पेज बॉर्डर एठी तो अछि आउ गुटे देखो होम जागा रे भी थला तमरो होम रे भी अछि देखो एठी हला एठी गुटे बॉर्डर भी अछि देखो एगुरा सब बॉर्डर अछि बॉर्डर एंड शेडिंग ए सब जिंस गुरा को तुमको जेतबेले बुझेइतिली सेतबेले कहितिली ए दीटा अंक भितरे डिफरेंस कोन पेज लेआउट रे भी एठी गुटे बॉर्डर अछि तापर होम अंडर रे एठी गुटे जाई भी बॉर्डर अछि ए दीटा अंक भितरे डिफरेंस कोन हम तुम मानको आउ टिके कहि दउची देखो प्रथमे होम अंडर रे जो अछि बॉर्डरटा ए बॉर्डर को गली ए जो बॉर्डर एंड शेडिंग अछि ए बॉर्डर एंड शेडिंग कोउटी पड़े एटा मन रखि दाओ सब बेले लेखा चारि पटे ही पड़े मन कर सपोज ए पैराग्राफ टा को सिलेक्शन कली तापर एटी की गली एटा कोन कली बॉर्डर शेडिंग को कली तापर बॉक्स चूज कली ए बॉर्डर टा को पकेबी तो एटा कलरिंग कर देली कर दे के एटा टिके मोटा दरकार तेन पर मोटा करिया पई चाहूची तो एटी टिके मोटा कार चूज कर देली देखो मोटी मोटा कार हे गेला ताको कलरिंग भी करिया पई चाहूतले कर देली तापर कोन कर देली ओके कर देली देखो एटा कोन हला लेखा चारि पटे पडिला। तो एटा जोटा होम अंडर रे जोटा अछि ए जो बॉर्डर एंड शेडिंग जो तळे अछि एटा लेखा चारि पटे पड़े किंतु जो पेज लेआउट रे जो जिंसटा अछि ए जो बॉर्डरटा एटा होछि कोन पेज चारि पटे पडिबो देखिबा ए दीटा अंक भितर डिफरेंस कोन तेन कर पेज लेआउट को आसिली पेज बॉर्डर को गली आ भीतर देखो नॉन चूज केले कोन होबो आ पटे किछि भी बॉर्डर रहइबनी बा गार भी रहइबनी जदि मु बॉक्स चूज करछि देखो संगे संगे एटा बॉक्स चारि पटे पडी गेला लेखा चारि पटे तापर आसिला एटी कोन शैडो अछि शैडो मींस माने पछ पटे कोन हो छाई पडिबो 3D इफेक्ट भी तमे पकई परिबो कस्टम भी पकई परिबो मु आगे नॉर्मल भाबरे बॉक्स पकई कि तमन को देखौछि चार कोनिया गोटे बॉक्स पडिबो लेखा चारि पटे तो देखिबा केमिति कोन पडुछि आ भितर गार पतला गार चूज हेतला तेन पतला गार पडछि तमे आ भितर चाहबो जेमिति गार पकईया पई मते सेमिति गार तमे पकई पारिबो मन कर सपोज मु ए गारटा चूज कली तो देखो पकई देली तापर आर धर मन कर कलरिंग पकईया पई चाहूछि तेन कलरिंग मन कर एठी कर देली ब्लू कलर कर देली तापर एठी अछि विड्थ अछि से पतला हबो जो गार मोटाटा पतला हबो कि मोटा हबो यदि पतला करे पई चाहते पतला कर परिबी यदि मोटा करे पई मन कर पतला चूज कर देखो डी गारटा कोन हेगला पतला हेगला यदि मन कर मु कोन करे पई चाहते मोटा करे पई चाहते तो ए मोटा चूज कर देखो डी मोटा गार हेगला तो पकई साइला परे तापर कोन करियार अछि मोर ओके कर दवार अछि देखो दीटा एठी गार पडिला ये भी गोटे बॉक्स पडिछि ये भी गोटे पेज चारि पटे गोटे कोन गार पडिछि तले एठी दीटा जिंस डिफरेंस देखुचो जो प्रथमे जो होम ता एगुडा जो अंडर रे पकईतिली ए जो बॉर्डर टा पकईतिली एटा देखो लेखा चारि पटे ही पडुछि कोनोसी जिंस तमे सिलेक्शन करके लेखा चारि पटे पडुछि किंतु पेज लेआउट रे जोटा अछि सेटा हबो पेज बॉर्डर जोटा अछि पेज लेआउट अंडर रे जोटा अछि पेज बॉर्डर सेटा कोन होछि पेज चारि पटे देखो पडुछि ए जो पडिछि ए जो गारटा पडिछि देखो पेज रो चारि पटे ही पडिछि त माने एइटा होछि प्रथम जोटा हमें देखुछे ए जो नाली कलर जोटा जो बॉर्डरटा पडिछि एइटा होछि होम अंडर रे अछि जोटा के एइटा कोन हबो लेखा चारि पटे पडिबो ए जो जिंसटा अछि तो एटा केवल कोन लेखा चारि पटे पडिबो किंतु जो पेज लेआउट रे जो अछि एटा पेज बॉर्डर एइटा कोन हबो टोटल पेज चारि पटे ही पडुछि देखो पेज चारि पटे ही पडिछि देखो सब पेज रो पूरा चारि पटे ही पडिछि सब पेज रो देखो चारि पटे ही पडिछि तेनु करे सेटा हला कोन पेज बॉर्डर तेनु करे एइटा हला कोन एइटा हला लेखा बॉर्डर बा टेक्स्ट बॉर्डर बेलिया को भी कहि परिबा आ एइटा जेहेतु कोन होछि पेज चारि पटे पडछि एटा कोन पेज बॉर्डर मध्ये कहि परिबा। तो एठी देखो ब्लू कलर मु चूज करथली पुनी गली पेज बॉर्डर को तापर एठी ब्लू कलर चेंज करथली तन को तमे जेमितिया कलर चूज करिवो सेमितिया कलर मध्ये हे परिबो मन कर ग्रीन चूज कलो तन कर ग्रीन कलर पडिबो तापर ओके कली देखो एठी कोन हेला बॉर्डरटा पेज बॉर्डर पडिगला। तो दीटा कलर दीटा बॉर्डर भितर बुझी पारलो तो होम रे जो जिंसटा अछि ए जो जिंसटा अछि एटा लेखा चारि पटे बॉर्डर पडे किंतु पेज लेआउट रे जोटा अछि ए जो बॉर्डरटा एटा कोन होय पेज चारि पटे पडे ए जो पेज चारि पटे मोडी गार पकैछि मन करे गारटा मोर पसंद होउनी किछि चित्र पकैया पई चाहूछि ताले पेज बॉर्डर को गली एठी सब गार पकौतली
ये विभिन्न गार चूज करी ये गोटे देख ये तुम कौन पतला मोटा भी करी कलर भी चूज करी ये मनकर मुझे कलर चूज करदेली आ भितर जेकोसी कलर गोटे चूज करदेली এইটা মনে চুজ করদেলি তারপর ওকে করদেলি দেখো পেজ বর্ডর পড়িগলা তারপর দেখো তা তলকু আউ গোটে অপশন আছে যেটা কি এইটি দেখো উইডথ আছে পতলা মোটা এই যে গারর পতলা হবো কি মোটা হবো সেটা চুজ করি পারিবো যেটা কি আ ভিতরে মোর এইটা তো করি সারিছি তেমন খালি রইলা এই যে আর্ট অপশনটা এই আর্ট অপশনে দেখো নন আছে তুমি চাইলে ধর চিত্র ভিতর পকাইয়া পাই চাহুথো পেজ বর্ডরে তাহলে কোন নন উপরে ক্লিক করিবো আ ভিতর দেখো বিভিন্ন প্রকার চিত্র আছে তুমি যে কোনসি চিত্র চাইবো সে কোনসি চিত্র পকাই পারিবো মনে করো সপোজ মু আ ভিতর যে কোনসি চিত্র চাইবি পকাইয়া পাই যেমন কি পুଳାଏ খଣ୍ଡ জিনিস ଦେଇଛି তুমি আ ভিতর যে কোনসি জিনিস তোমার যেটা পছন্দ হবে সেটা পকাই পারিবো যেমন দেখো মু আ ভিতর পকাইলি মনে করো সপোজ এইগুলা পকাইয়া পাই চেষ্টা করি দেখো এইটা চুজ কলি দেখো এটা কোন হলা পেজ চারিপটে পড়ি গলা তারপরে দেখো এই যে গোলাপ ফুলটা যে পড়িছি এটা কোন আছে পেজ চারিপটে পড়িবো তো দেখো এটা তা সাইজ কোন আছে বড় বড় আছে দেখো উইডথ আছে কেতে বড় বড় আছে দেখো যদি কমাইয়া পাই চাহুতো মধ্যে এই দেখো কোন তা ছোট তল আর উপরে ক্লিক করলে দেখো এই গোলাপ ফুল কোন ছোট ছোট এইকা যাଉଛି তো যদি ছোট ছোট পকাইয়া পাই চাহুতো তাহলে ছোট পকাই পারিবো যদি বড় পকাইয়া পাই চাহুতো মধ্যে তা সাইজ দেখো বড় भी মধ্যে করি পারিবো যেমন কি এই দেখো বড় বড় হইগলা ওকে করদেলি দেখো এটি কোন হলা বড় বড় গোলাপ ফুল পড়িলা তো পেজ চারিপটে কোন হলা বড় বড় গোলাপ ফুল পড়িলা যদি মনে করো তুমি ছোট গোলাপ ফুল পকাইয়া পাই চাহুতো তাহলে সেমতি জিবি পেজ বর্ডর কু তারপরে এটি দেখো গোলাপ ফুল এটি বড় বড় আছে তো ছোটিয়া পাই হতলে উইডথ রে যাইকি তা সাইজটা কোন করে দেবি কমাই দেবি ছোট হয়ে গলা ছোট হয়ে সারা পরে ওকে করে দেবি দেখো এতরে কোন হলা তা সাইজটা ছোট হয়ে গলা তেমন এটি পেজ বর্ডর ভিতরে এটি যাইকি যে আর্ট আছে আ ভিতরে বিভিন্ন প্রকার চিত্র আছে তুমি যে চিত্র চাইবো মনে করো সপোজ আ ভিতরে মু মনে করো তলে আউ কিছু চিত্র পকাইয়া পাই চাহুছি যেমন কি এই ফুলটা পকাইয়া পাই চাহুছি তো এই ফুলକୁ চুজ কলি তারপর ওকে করদেলি দেখো সে ফুলটা পড়ি গলা তা সাইজ ধর বড় করিয়া পাই চাহুতবি তো এইটি উইডথ আছে তো সাইজটা কই বঢ়াই দেলি দেখো ফুল কোন হইଯିବ বড় হইଯିବ তারপর ওকে করদেলি দেখো ফুলর সাইজ মধ্যে বঢ়ি গলা তো এমতি পেজ বর্ডর রে যেটা আছে তুমি যে কোনসি তুমি পেজ র বর্ডর পকাই পারিবো বা যেমিতে চিত্র তোমার পছন্দ হউছি সেমিতে চিত্র মধ্যে তুমি পকাই পারিবো এটি তো পেজ বর্ডর আছে তো আ ভিতরে বিভিন্ন প্রকার আছে তেমন করি আ ভিতরে যে কোনসি যেটা চুজ করিবো সেটা তুমি পকাই পারিবো আ ভিতরে বিভিন্ন প্রকার আছে যেমতি দেখো মনে কর তলকু আউরি भी আছে বিভিন্ন ডিজাইন তেমন করি তোমার আবশ্যকতা অনুসারে বা তোমার ইচ্ছা অনুসারে তুমি যেটা চাইবো সেটা মধ্যে তুমি পকাই পারিবো যেমতি কি মনে কর মু গোটে সাদা পকাইয়া পাই চাহুছি তাহলে সাদা সাদা তলে আছে তলকু পড়াইলি মনে করো এটা সাদা আছে তো সাদাটা চুজ কলি তারপরে কোন করদেলি এটি কলরিং ধর মনে করো করিয়া পাই চাহুছি যে কোনসি কলর তুমি দেওয়া পাই চাহুতো তো সেমিটা কলর কো চুজ করে দেবি মনে করো এই ব্লু কলর দেওয়া পাই চাহুছি তো ব্লু কলর চুজ করে দেখি ওকে করে দেবি দেখো এটা নরমাল সাদা রইলা দেখো সাদা বর্ডর গোটে পড়ি গলা ସବୁଥିରେ এই দেখো পেজ বর্ডর পড়লা তো এটি দুইটা জিনিস আমি জানিলে তো এইটা যেটা এই যে বর্ডরটা পড়িছি এই যে বর্ডরটা পড়িছি এটা লেখা চারিপটে পড়িছি এটা হোম অন্ডারে আছে যেটা কি হোম অন্ডারে এই যে বর্ডরটা আছে এই যে তীর চিহ্ন উপরে ক্লিক কলাঠু লাস্ট সবা অপশন এই যে বর্ডর আছে এটা কোন লেখা চারিপটে পড়িব এই যে বর্ডর গুড়া পড়ছি এটা হলা লেখা চারিপটে কিন্তু এইটা যে বর্ডরটা পকাউছি এই যে বর্ডর গুড়া পড়ছি এগুলা তো উপরে যে বর্ডর গুড়া পড়ছি সেটা হচ্ছে পেজ লেআউট র এই যে পেজ বর্ডর অর্ডরে আছে সেটা তো এটা দের পকাই দেলি আ ভিতর যেমিতে তুমি চাইবো যেটা চাইবো মধ্যে তুমি পকাই পারিবো সাটা পকাইলে টিকে ছাই পড়িব 3D আছে এগুলা সব নিজে এক্সপেরিমেন্ট করিকে দেখিবো কোন সব কেমিটা কোন বর্ডর সব পড়ছি তারপরে এটি চারটা অপশন আছে এটি তোমাকে মু দেখাই দউছি দেখো এটা হলা কোন উপরে গোটে ছুটিয়া কালিয়া গার পড়ছি তার মানে এটা উপর গারটা তো আরি উপরে ক্লিক করলে দেখো কোন হলা উপর গারটা কটি গলা মনে করো সপোজ একর গার রখিয়া পাই চাহুছো একর গার রখিয়া পাই চাহুছো একর গার রখিয়া পাই চাহুছো কিন্তু উপর গারটা রখিয়া পাই চাহু তখন কোন কলি তারি উপরে ক্লিক করদেলি তেরু উপর গার কটি গলা তারপর কোন করদেলি ওকে করদেলি দেখো তোরা উপর গার কেবে भी রহিব নাই যে কোনসি পেজ র হউ দেখো তলে গার থবো এ দেখো তলে গার আছে দিকর সাইড রে भी গার আছে কিন্তু দেখো উপর গারটা কোন হই যাইছি কটি যাইছি পুଣି ধর আনিয়া পাই চাহুতব সেମିତି পেজ বর্ডर को গল যদি উপর গার আনিয়া পাই চাহুতব তো এটা হলা উপর গার আপরে ক্লিক করদেলে দেখো এটা উপর গার পড়ি গলা তারপরে ওকে করদেলি দেখো তো সব পেজ রে কোন তো উপর গার পড়ি যাইতবো দেখো এটা হলা উপর গার পেজ র তেনু উপরে পড়ছি তল গার भी ଅଛି সেମିତି উপর গার भी ଅଛି তেনু করে যে কোনসি গার ধর তুমি কটিয়া পাই চাহুতব এটি চারটা গার ଅଛି जोटा थरे क्लिक कले देखो से सब कटि जाउची ए देखो एटी गार कटि गेला यदि तळ गारटा कटिया पय चाहते तो तळ गार ऊपर क्लिक करी देखो तळ गार कटि गेला यदि लेफ्ट राइट भी यदि कटिया पय चाहते देखो कोनोसी भी सब गार सेठी कटि जीवो मन कर मु कोन करिया पय चाहूची एकर रे गार रखिया पय चाहूची एकर रे गार रखिया पय चाहूची तन करे सेटा चूज करली एटा चूज करली आ ऊपर दरकार नै कि तळ दरकार नै ताले कोन करदली ओके करदली देखो ऊपर तळ रे किछि भी गार रहइबनी
देख आर ऊपर एवं स्टार्ट हो तेणुकर ऊपर गार ना तले भी देख से स्टार्ट होती तेणुकर तले भी गार ना जिते तुम चाहूब तले कि ऊपर देवाई कि जब सब जाक जब कटेगा चाहूब सब जाक कटे पार जब सब जाक आने चाहूब तारी ऊपर क्लिक कले थरे लेखा क्लिक कले से कौन हो कटिज पुणी आउ थे लेखा क्लिक कले कौन हो पड़े आस तेणुकर जदि तुम कटेगा चाहूब आ भर जोटा भी रखापी चाहूब रखिपार जोटा कटे चाहूब कटे पार तो यहाँ कर सारापर ओके करदे कौन हो तुम तुम ये जहाँ भी तुम सेटिंग कर अनुसार तुम डॉक्यूमेंट उपर से भाया बॉर्डर तुम पड़ी तो यहाँ है दीटा जिन जानिले ये जो बॉर्डरटा पड़ी यहाँ होम अंडर अच्छी ये बॉर्डरटा ये जो बॉर्डरटा यहाँ हूँ कौन हुए लेखा चारिपटे पड़े आ पेज लेआउट रे जो बॉर्डरटा अच्छी यहाँ कौन हुए पेज चारिपटे पड़े जमीक एमती पड़े तो ये पेज बॉर्डर दिए तुम विभिन्न प्रकार आर्ट भितर विभिन्न प्रकार कौन चित्र अच्छी तुम जेकोसी चित्र चाहिए सेमिया चित्र तुम पकई पार जमीक सपोज मनकर चाहिए ये फुलटा पकड़ा तो ये फुलटा चूज करदेली साइज जब कमेवा चाहिए कमेदेली ओके उपर क्लिक करदेली देख पेज बॉर्डर कौन है से फुल टाइप पड़गला तो ये पेज बॉर्डर विभिन्न प्रकार जो आर्ट अंडर विभिन्न प्रकार चित्र देती तुम जेकोसी चित्र तुम चाहिए सेमिया चित्र तुम पकई पार जमीक प्रजापति मनकर पकड़ा चाहूँ प्रजापति चूज कली साइजटा जब बड़ करने चाहूँ बड़ करें छोट करने चाहूँ छोट करें मन छोट प्रजापति पकड़ा चाहूँ तो पकईदेली ओके उपर क्लिक करदेली देखो सब जगह पड़ेगा कर प्रजापति पड़ेगा तो एमती तुम पेज बॉर्डर जाकि कौन कर पेज बॉर्डर पकई पार।